सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के आज तिसर का दिन है। बरती सभे देतन डूबई सूरज के अरग, घाट पर उमड़त आस्था के सैलाब। देव सूरज मंदिर में 4 लाख श्रद्धालु के आवे के संभावना जतावल गेल है। राजस्थान और तेलंगाना में चुनाव 25 तारीख के नेता सभे झोंक रहलन है अपन पूरा ताकत। सभे केंद्रीय आउ मंडल कारा में शुरू कैल जायत जेहल रेडियो। उत्तर काशी के सुरंग में फंसल 41 मजूर के 7 दिन हो गए। अबले उस सभे के निकाले के पोख्ता इंतजाम न हो सकल है। सीतामढ़ी के बाचोपट्टी गांव में दारू पिए से 3 आदमी के है मौत के खबर। पैक्स में 55 करोड़ के गबन के है मामला। 20 जिला से 80 करोड़ के चाउर अबले न पहुंच सकल है। इजराइल दक्षिण लेबनान में हिजबुल्ला के कैकन ठिकाना पर दागल है मिसाइल। अमेजन एलेक्सा विभाग में नौकरी के कर रहा है कटौती। पाकिस्तान में 6 गो बड़गर अस्पताल बंद होवे के कगार पर है। डॉक्टर नर्स के वेतन न भेटा रहा है। गया जी में छठ करे लेल दूसरा जिला के लोग भी यहाँ पर ऐलन है। भूसुंडा में 40 लाख रुपया के नकली दवाई पुलिस कैलक है जब्त। गया के डीएम त्यागराजन नैली गांव में क्रॉप कटिंग के कैलन निरीक्षण। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 482 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिद हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। वनडे विश्व कप के फाइनल आज भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जायत। विजेता के भेटायत 33.31 करोड़ रुपया त उप विजेता के भेटायत 16.25 करोड़ रुपया के राशि। न्यूजीलैंड के खिलाफ बांग्लादेश के कप्तान रहतन नजमुल्ला हुसैन शांटो। ऑस्ट्रेलियाई कप्तान पैट कमिंग्स पिच के बर्ताव पर कुछो न बोलन। आज फाइनल मैच में 100 गो से बेसी वीवीआईपी फाइनल मैच देखे अहमदाबाद ऐतन, जकरा में प्रधानमंत्री, गृह मंत्री के अलावे ऑस्ट्रेलिया के उप प्रधानमंत्री भी रहतन शामिल। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।